आई श्रोता सभे सबके देवेंद्र बाबा एंटरटेनमेंट की ओर से हार्दिक हार्दिक बार प्रणाम बा। सबका के प्रणाम करतानी रुआ सभे आपन आशीर्वाद दुलार प्यार एहू लइका के ऊपर बनाई। यही नवरातन के महीना में एगो लड़का बड़ा दिन से श्रद्धा लगौले बाकी माई से हम अब की बार दर्शन करो मन में श्रद्धा लेके कैसे का कहते रहे गीत के माध्यम से भिखारी भैया राजन भैया हमरा हृदय भैया आलम राज बाड़े सब भैया लोग सभे माई के जयकार कैसे लगा होता। चला काला दर्शन काली माई के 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 हमरा ऋतु राज बाबू चानी बाजार जगदम्बा फिल्म जहाँ हमने के रिकॉर्डिंग होता। फूल रोड़ी कपूरी रोड़ी बत्ती ले लो एगो माचिस ले लो अगरबत्ती ले लो फूल रोड़ी कपूरी रोड़ी बत्ती ले लो एगो माचिस ले लो अगरबत्ती ले लो पानी से नहाला कई यारी हो जा दोनों हाथ जोड़ा माई के पुजारी हो जा। चलो काला दर्शन काली माई के काला दर्शन काली माई के
माई सती हई पार्वती हई कहीं राधा सीता सरस्वती हई। माई सती हई पार्वती हई कहीं राधा सीता सरस्वती हई। बात रहसु के देवरी के सुनले बाड़ो फेर आँख काहे राजन भैया मुनले बाड़ो। बात देवरी के रहसु के सुनले बाड़ो फेर आँख काहे राजन भैया मुनले बाड़ो। चलो दर्शन काली माई के चलो काला दर्शन खावे वाली के। परमहंस जी के बेटा बनैले बड़ू पत्थर के मूर्ति से दूधवा पियले बड़ू। ये मैया प्रमाण बा। परमहंस जी के बेटा बनैले बड़ू पत्थर के मूर्ति से दूधवा पियले बड़ू। श्याम बिहारी के माथा तहरा पौने में बा। माई के मंदिर देवेंद्र के गौए में बा। श्याम बिहारी जी के माथा रौरे पौए में बा। माई के मंदिर देवेंद्र के गौए में बा। चलो काला दर्शन काली माई के। चलो काला दर्शन काली माई के। सच्चे दरबार की जय।